मूकपञ्चशती कटाक्षशतकम्। कालाञ्जनप्रतिभटं कमनीयकान्त्या कन्दर्पतन्त्रकलया कलितानुभावं काञ्चीविहाररसिके कलुषार्तिचोरं कल्लोलयस्वमयिते करुणाकटाक्षम्। क्रान्तेन मन्मथमदेन विमोह्यमाना स्वान्तेन चूततरुमूलगतस्य पुंसः कान्तेन किञ्चिदवलोकय लोचनस्य प्रान्तेन माञ्जननि काञ्चीपुरी विभूषे। कामाक्षि केऽपि सुजनास्त्वदपाङ्गसङ्गे कण्ठेन कन्दलितकाळिम सम्प्रदायाः उत्तंसकल्पितचकोरकुटुम्बपोषा नक्तन्दिवप्रसवभूनयना भवन्ति नीलोत्पलप्रसवकान्तिनिदर्शनेन कारुण्यविद्रुमजुषा तव वीक्षणेन कामाक्षि कर्मजलधे कलशीसुतेन पाशत्रयाद्वयममी परिमोचनीयाः। अत्यन्तचञ्चलमकृत्रिममञ्जनं किं झुङ्कारभङ्गिरहिता किमु भृङ्गमाला धूमाङ्कुरः किमु हुताशनसङ्गहीनः कामाक्षि नेत्ररुचिनीलिमकन्दलीते। कामाक्षि नित्यमयमञ्जलिरस्तु मुक्ति बीजाय विभ्रममदोदय घूर्णिताय कन्दर्पदर्प पुनरुद्भव सिद्धिदाय कल्याणदाय तव देवि दृगञ्चलाय। दर्पाङ्कुरो मकरकेतन विभ्रमाणां निन्दाङ्कुरो विदलितोत्पल चातुरीणां दीपाङ्कुरो भवतमिस्रकदम्बकानां कामाक्षि पालयतु मां त्वदपाङ्गपातः। कैवल्यदिव्यमणिरोहणपर्वतेभ्यः कारुण्यनिर्घरपय कृतमज्जनेभ्यः कामाक्षि किङ्करितशङ्करमान्यसेभ्यः तेभ्यो नमोऽस्तु तव वीक्षणविभ्रमेभ्यः। अल्पीय एव नवमुत्पलमम्बहीना मीनस्य वा सरणिरम्बुरुहाञ्च किं वा दूरे मृगीतदसमञ्जसमञ्जनञ्च कामाक्षि वीक्षणरुचौ तव तर्कयामः। मिश्रीभवद्गरलपङ्किलक्षाङ्करोरा सीमाङ्गणे किमपि रिङ्खणमादधानः हेलावधूतललितश्रवणोत्पलोऽसौ कामाक्षि बाल इव राजति ते कटाक्षः। प्रौढीकरोति विदुषां नवसूक्तिधाटी चूताटवीषु बुधकोकिललाल्यमानं माध्वीरसं परिमळञ्च निरर्गळन्ते कामाक्षि वीक्षणविलासवसन्तलक्ष्मीः। कूलङ्कषं वितनुते करुणाम्बुवर्षी सारस्वतं सुकृतिनः सुलभं प्रवाहं तुच्छीकरोति यमुनाम्बुतरङ्गभङ्गीं कामाक्षि किं तव कटाक्षमहाम्बुवाहः। जागर्ति देवि करुणाशुकसुन्दरी ते ताटङ्करत्नरुचिदाडिमखण्डशोभे कामाक्षि निर्भरकटाक्षमरीचिपुञ्ज माहेन्द्रनीलमणिपञ्जरमध्यभागे। कामाक्षि सत्कुवलयस्य सगोत्रभावात् आक्रामति श्रुतिमसौ तव दृष्टिपातः किञ्च स्फुटं कुटिलतां प्रकटीकरोति भ्रूवल्लरी परिचितस्य फलं किमेतत्। येषा तवाक्षि सुषमामिषमायुधस्य नाराजवर्षलहरि नगराजकन्ये शङ्के करोति शतधा हृदि धैर्यमुद्रां
श्रीकामकोटियदसौ शिशिरांशुमौले बाणेन पुष्पधनुषः परिकल्प्यमाना त्राणेन भक्तमनसा करुणाकरेण कोणेन कोमलदृशस्तव कामकोटी शोणेन शोषय शिवे मम शोकसिन्धुम् मारद्रुहामकुटसीमनिलाल्यमाने मन्दाकिनी पयसि ते कुटिलं चरिष्णुः कामाक्षि कोपरभसाद्वलमानमीना सन्देहमङ्कुरयति क्षणमक्षिपातः कामाक्षि संवलितमौक्तिककुण्डलांशु चञ्चत्स्मितश्रवणचामरचातुरीकः स्तम्भे निरन्तरमपाङ्गमये भवत्या बद्धश्च कास्तिमकरध्वजमत्तहस्ती यावत्कटाक्षरजनी समयागमस्ते कामाक्षि तावदचिरान्नमतां नराणाम् आविर्भवत्यमृतदीधिति बिम्बमम्बा संविन्मयं हृदयपूर्वगिरीन्द्रशृङ्गे कामाक्षि कल्पविटपीव भवत्कटाक्षो दित्सुत्समस्तविभवं नमतां नराणां भृङ्गस्य नीलनളിनस्य च कान्तिसम्पत् सर्वस्वमेव हरतीति परं विचित्रम् अज्ञातभक्तिरसमप्रसरद्विवेकाम् अत्यन्तगर्वमनधीत समस्तशास्त्रम् अप्राप्तसत्यमसमीपगतं च मुक्तेः कामाक्षि नैव तव काङ्क्षति दृष्टिपातः अत्यन्तशीतलमनर्गळकर्मपाका काकोलहारिसुलभं सुमनोभिरेतत् पीयूषमेव तव वीक्षणमम्ब किन्तु कामाक्षि नीलमिदमेत्ययमेव भेदः पातेन लोचनरुचेस्तव कामकोटी पोतेन पातकपयोधिभयातुराणां पूतेन तेन नवकाञ्चनकुण्डलांशु वीतेन शीतलय भूधरकन्यके माम्। अथ कटाक्षशतकं सम्पूर्णं। हरे श्रीनिवास।